काँग्रेस हो देशविरोधी पक्ष असे मुख्यमंत्री डॉ. प्रमोद सावंतांचे म्हणणे. इंडिया अलायन्स देशविरोधी आणि बायला विरोधी आशिल्ल्याचो आरोप मुख्यमंत्र्यान केला. बायला आरक्षण विधेयकाक विरोध केल्ल्यान तांणी विरोधकांचेर खर टिका केली. तशेंच भाजप पक्ष बायला सशक्तीकरणा खातीर सातत्यान वावुरला. मात भाजपान हाडिल्ल्या दर एका सुधारणेक विरोधी पक्षांनी विरोध केला असे मुख्यमंत्री सावंत सांगता. बायला आरक्षण विधेयकाक विरोध करून विरोधकांनी बायलांचे सशक्तीकरण दुबळें केलां असे भाजप प्रदेशाध्यक्ष दामू नायक सांगता. बायलांक लोकसभा आणि विधानसभा वेंचणुकेत आरक्षण दिवपा खातीर केंद्र सरकारान लोकसभेत सादर केल्ले बायला आरक्षण विधेयक नामंजूर जाले. या फाटभुंयेर भाजपान आयतारा पत्रकार परिशद घेवन विरोधी पक्षाचेर खर टिका केली. काँग्रेस हो देशविरोधी पक्ष अशें मुख्यमंत्री डॉ. प्रमोद सावंतांचें म्हणणे. भाजप पक्ष बायला सशक्तीकरणा खातीर वावुरता, मात भाजपान हाडिल्ल्या दर एका सुधारणेक विरोधी पक्षांनी विरोध केला अशेंय मुख्यमंत्री सावंत सांगता. आयकात. इंडिया अलायंस यानी कि कांग्रेस, सपा, तृणमूल कांग्रेस और खास करके डीएमके, इनका हम निषेध करते हैं. ये इंडिया अलायंस तो एंटी नेशनल पार्टियां है. ये इंडिया अलायंस एंटी वुमेन पार्टियां है. मैं आज की इस प्रेस कॉन्फ्रेंस में गोवा प्रदेश भारतीय जनता पार्टी की तरफ से और गोवा सरकार की तरफ से भी इनका निषेध करता हूं. पार्टी ने कभी 33% वुमेन्स को रिजर्वेशन नहीं दिया. जिस पार्टी की महिला प्रधानमंत्री रही, लेकिन उस पार्टी ने महिलाओं को प्रतिनिधित्व देने का काम कभी नहीं किया. कहता हूं कि महिलाओं का सम्मान करने का काम किसी ने किया तो भारतीय जनता पार्टी ने किया. रिसेंटली दिल्ली चीफ मिनिस्टर इज अ वुमन चीफ मिनिस्टर. ऐसा कार्यकर्ता की तरफ से भारतीय जनता पार्टी की तरफ से भारतीय जनता पार्टी ने दिया. ये सपा हो, कांग्रेस हो, डीएमके हो, तृणमूल हो, ये सभी पार्टी तो ये फैमिली राज्य पार्टी है. हमेशा के लिए खुद के फैमिली को आगे करने का काम इन्होंने किया है. 12 साल के टेन्योर में भारतीय जनता पार्टी ने हर तरफ जो काम अच्छा काम देश के लिए किया, उस काम को अपोज करने का काम किसी ने किया तो कांग्रेस ने किया. भारतीय जनता पार्टी की तरफ से 3 तलाक का बिल लाया, उसको विरोध किया. भारतीय जनता पार्टी के बेटी बचाओ बेटी पढ़ाओ किया, उसको विरोध किया. जीएसटी लाया, उसको विरोध किया. मैं कहता हूं कि कांग्रेस इज एन एंटी नेशनल पार्टी. मैं कहता हूं और उसने एंटी नेशनल काम करने का काम हमेशा के लिए करते हैं. मजगती बायला आरक्षण विधेयकाक विरोध करून विरोधकांनी बायला सशक्तीकरण दुबळें केला. ह्यान पयलीं अशाच तरेच्या कायद्यांक काँग्रेसीन विरोध केला अशें भाजप प्रदेशाध्यक्ष दामू नायक सांगता. दुसरे वटेन विधेयकाक विरोध केल्यान आमदार देविया राणे हांणी विरोधी पक्षाचेर खर टिका केली. हो बायलांचो अपमान अशें आमदार देविया राणे हांचें म्हणणे. नारी शक्ती वंदन अधिनियम 2026 बिल, ते बिल काल पार्लमेंटान ज्या तरेन 16 आणि 17 तारखेक प्रेजेंट केले आणि त्यानंतर जी चर्चा झाली, त्या चर्चेच्या नंतर ते मतदानाक घातले आणि ते मतदानाक घालतकीर सगळ्या भारतातल्या सगळ्या लोकांनी जम्मू काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत सगळीकडे लोकांनी पळयले की ज्या तरेन ह्या काँग्रेसी, समाजवादी पार्टी, बाकीचे सगळे जे दल असतात ते तातून भितर सगळ्यांनी ह्या बिलाचेर ज्या तरेन आक्रोश केलो आणि हे बिल पारीत जावपाक जायना ह्या खातीर जो प्रयत्न केलो आणि ते बिल जे आसा ते बिल संसदेन ते पास जावना. काँग्रेसीन आणि बाकीच्या ते दलांनी सगळ्यांनी बायलांचो म्हणजे महिलांचो, नारी शक्तीचो एक व्हड प्रमाणात विश्वासघात केल्लो आसा आणि त्याच बरोबर ही गोष्ट आसा ती एकदम निंदनीय आसा. महिला आम्ही पळयता की प्रत्येक क्षेत्रांत फुडें सरिल्ली आसा. खंयचेय क्षेत्र जावनी, एक फ्रॉम अ गर्ल चायल्ड टू स्टुडंट आसूनी की कॉलेज आसूनी की फुडें डॉक्टर जावन इंजिनियर, सगळे क्षेत्रांनी महिला फुडें आसा. पण राजकारणान तांकां तितले रिप्रेझेंटेशन मेळना आसून जे डिसिजन मेकिंग, पॉलिसी मेकिंग, लॉ चेंजेस जे जावपाक जाय देशा खातीर ते केन्ना जावपाक शकता जेन्ना तांकां रिप्रेझेंटेशन मेळटा. आणि हे 33% रिप्रेझेंटेशनानच जावपाक शकताले. पण हे आणि विमेन आर द 50% पॉप्युलेशन ऑफ द कंट्री आणि आमकां फुडें व्हरपाक म्हणजे हे जे घडलां, इट इज एक्चुअली ऐतिहासीक दीस जावपाचो हो आमच्या भारत देशान की फायनली हे बिल पास जावन. बट इट इज आय थिंक आमी म्हणपाक शकता अ ब्लॅक डे फॉर द हिस्ट्री ऑफ इंडिया, भारत.
बिकॉज महिला खातीर खऱ्या अर्थान तर आमकां फुडें व्हरपाक जाय आशिल्लें, खरेंच तांकां तर महिला फुडें व्हरपाक जाय जाल्यार हें बिल पास जाता आशिल्लें आनी ते राजकारण करपा नाशिल्लें हातून. प्रत्येक महिलाचे स्वाभिमान आनी तांचे पळय आत्मसन्मान आसा ताजे हे अपमान. ब्युरो रिपोर्ट गोमंतक टीव्ही.